नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 461 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया झीगु थ्व ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु न्याकुं अप्वः थागु म्ये नं यानाच्वना। न्याकुं अप्वः घाँय् मत यचु लिक्क छकः वयादु। केलय् मिखं स्वयाः जिगु मन छकः तयादु। न्याकुं अप्वः घाँय् मत यचु लिक्क छकः वयादु। केलय् मिखं स्वयाः जिगु मन छकः तयादु। वात्य पात्य याये मखु छन्त मनंनिसें यय्के जिं। यःथें नकाः यःथें प्वंकाः छन्त स्वांथें वय्के जिं। वात्य पात्य याये मखु छन्त मनंनिसें यय्के जिं। यःथें नकाः यःथें प्वंकाः छन्त स्वांथें वय्के जिं। लाय् नं जूम्ह, भाय् नं जूम्ह, जिमि हे छ जुयादु। न्याकुं अप्वः घाँय् मत यचु लिक्क छकः वयादु। यचु लिक्क छकः वयाब्यु। ख्यलय् मिखा ज्वयाः जिगु मन छकः तयाब्यु। न्ह्यागुं अप्वः काये मते यचु लिक्क छकः वयाब्यु। ख्यलय् मिखा ज्वयाः जिगु मन छकः तयाब्यु। सदां थें झःझः धाय्‌क जोबन नस्वाः वइ मखु। पछुताइ माली लिपा जि थें च्वंम्ह दइ मखु। सदां थें झःझः धाय्‌क जोबन नस्वाः वइ मखु। पछुताइ माली लिपा जि थें च्वंम्ह दइ मखु। जिगु जीवन छन्त लःल्हाये माया मिखां स्वयाब्यु। न्ह्यागुं अप्वः काये मते यचु लिक्क छकः वयाब्यु। न्ह्यागुं अप्वः काये मते यचु लिक्क छकः वयाब्यु। ख्यलय् मिखा ज्वयाः जिगु मन छकः तयाब्यु। न्ह्यागुं अप्वः काये मते यचु लिक्क छकः वयाब्यु। ख्यलय् मिखा स्वयाः जिगु मन छकः तयाब्यु। ख्यलय् मिखा स्वयाः जिगु मन छकः तयाब्यु। ख्यलय् मिखा स्वयाः जिगु मन छकः तयाब्यु। थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया मेगु ब्वपाखे वने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपाः धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचनतारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। आः पाः वइ बुद्ध जीवनीयागु। बुद्ध जीवनी अन्तर्गत जिं थौं छम्ह भिक्षुणीया बारे कनेत्यना। बुद्धकालीन भिक्षुणी सोना स्थविरा। वसपोल सोना स्थविरा गृहस्थीबलय् श्रावस्तीयाम्ह छम्ह चाहिँ नि मध्यम वर्गीय छम्ह ल्याय्म्ह नाप ब्याहा जुल। अले वया चाहिँ ब्याहा जुइ धुंकाः 10 म्ह मस्त दु का। अले व इलय् भगवान बुद्धया ई जुल व। इलय् बिलय् भगवान बुद्धयाथाय् उपदेश न्यं वनेगु सकसियां चलन दु। अथे उपदेश न्यं जुजुं वइ भाःतम्ह चाहिँ अन प्रव्रज्या ग्रहण यानाः भिक्षु हे जुल। अले सोना याकःचां घर गृहस्थी सम्हालय् यानाच्वन। 10 म्ह मस्त दु, मखुला, इमित पालन पोषण यायेगु सकतां जिम्मा कयाः वं याना नं च्वन। मस्त नं थःथः सक्षम जुजुं वल, तःधि जुल। अले तःधि जुइ धुंकुसेंलि व मस्तय्सं, मां नं आः गुलि आमं गृहस्थी सम्हालय् यानाच्वनेगु, आः ला जिमित हे त्वःताब्यूसां नं जिल धकाः धाः वइ जुयाच्वन का। अले छकः मखु, निकः मखु, बराबर इमिसं धाः वइ जूगुलिं सम्पत्ति नं इमित जिम्मा बीगु किसिमं वं चाहिँ 10 म्हय्सितं इनाः थः याकःचा च्वनाच्वन। अथे च्वनाच्वन। लिपा व ला न्हापां बुरी जुजुं वल, मखुला, याकःचा च्वनेत भचा थाकुया वःबलय् व बुइनं छु याये वा, गन वने? काय्‌पिन्थाय् वनेमाली का, जिमित बांलाक थः मचाबलय् निसें पालन पोषण यानातइपिं खः हे खः। अन हे वना च्वनेमाली का धकाः दकलय् पहिला तःधिम्ह काय्‌थाय् वनी। अले तःधिम्ह काय्‌थाय् वंबलय् वं चाहिँ, जि ला, काय्‌नं ला, ओ, जि ला सिक्क थन धिबा मदयाः संकटय् लानाच्वन। अय्‌जूगुलिं थन च्वनाः छु याये? मेथाय् च्वनेमाली का, मां, जि ला फइ मखु। हानं जितः धकाः छन्त यक्व भाग बियातःगु नं ला मदुनि, जि तःधिम्ह काय् धकाः यक्व भाग बियातःगु नं ला मदुनि धकाः चाहिँ धयाच्वन धकाः धाइ। मेमेगु छेँय् दया दुनि, थन हे स्वये माला धकाः नं धाःबलय् झन हे बुरिम्हय्‌सिया नुगलय् स्यात, मला, थथे हे धाय्‌क थन वयां छु याये धकाः अले हानं वयां क्वसं च्वंम्ह माइलाम्ह काय्‌थाय् वन। अन नं अया व्यवहार यात ला तये मयः सुयां। अन नं अय्‌जूसेंलि नुगलय् स्याकाः हानं मेम्हय्‌सिथाय् वन, मेम्हय्‌सियां नं अया व्यवहार यात। अय्‌जूबलय् वया तसकं नुगः ख्वल। थ्व झीसं थौंकन्हय् जक न्यनाच्वन थज्याःगु घटना, न्हापा बुद्धया पालय् नं थज्याःगु घटना दु जुयाच्वन का। अले वया ला गन वने गन वने जूबलय् तसकं बिचाः याना स्वत। आः अन नं मज्यू, अन नं मज्यू, आः जि बुरिम्ह याकःचा गन वने आः धकाः वं नं भगवान बुद्ध हे लुमंकल। अले भगवान बुद्धयाथाय् वन, अन बिहारय् वनाः, अले भिक्षुणीपिं दुगु थासय् वनाः इमित प्रार्थना यात। थथे जिमि सन्तानत थथे थथे यात, जिमि सन्तान सुख धइगु नं मन्त, इपिं धिक्कार हे जुल। थ्व बुरी जुइकाः मांया सेवा मयाइपिं थज्याःपिं धिक्कार हे जुल, जिं त्याग याना वया धकाः चाहिँ नि वनी। अले अन भिक्षुणीपिन्सं वइत प्रव्रज्या बियाः भिक्षुणी यात। अले वया नां हे अन सोना बहुपुत्रिका का, यक्व काय् दुम्ह धकाः बहुपुत्रिका धकाः हे नां तल अन च्वंपिन्सं। भिक्षुणी जूसां नि वया नां बहुपुत्रिका सोना भिक्षुणी धाःगु जुयाच्वन का। अले आः नं भिक्षुणी जुयाः सुंक ला च्वने मज्यूनि। माःमाःगु ज्या नं यायेमाः, अले अध्ययन यायेगु, अभ्यास यायेगु यायेमाः का। अध्ययन धइगु धर्म सम्बन्धी सीकेगु जुल, अभ्यास धइगु ध्यान यायेगु। अले बुरी जुइ धुंकूगु जुलिं भचा उइत थाकु का, अध्ययन याये नं थाकु, ध्यान याये नं थाकु। अय्‌जूगुलिं अन नं व ल्यासेपिं भिक्षुणीपिसं टाक्कटुक्क उइत न्यंकेगु जुयाच्वन का। बुरी जुइकाः भिक्षुणी जूवल, ब्वने नं मफु, आः तक छुं हे वं ज्ञान नं काये मफु धकाः नं धाइगु जुयाच्वन उइत। अय् धुंबलय् उइत मनय् च्वास्स वन, ओहो, थन वयाः नं जितः थथे धाल। अले वइ ठ्याक्क बुद्धि वइ का। अन थाय् वं नुगः मछिंकेगु सट्टा वइ छगू बुद्धि वइ का। ओहो, जि बुरी जुयाः भिक्षुणी जुयां छु याये? जिं ला याःसा ला याये फु नि धकाः चाहिँ वं एकदम जोस पिकानाः मला, एकदम जोस पिकानाः आः चाहिँ नि मेहनत याइ का। अज्याःगु मेहनत यात, थ्व धर्मया भाषां वीर्य धाइ का। वं वीर्य बढे यानाः ध्यानय् नं एकदम मेहनत यानाः, चच्छि न्हिच्छि मेहनत यानाः ध्यान याइगु, अले अध्ययन याइगु, बांलाक धर्मया खँ न्यनेगु यानाः सय्‌का सीका काइ का। अले अन ला उइ अन नं मेपिं व ल्यासेपिसं, भचा उमेर मवंपिं ल्यासेपिसं उइत भचा हेपय् यानाः ज्या जि ब्वयातइगु जुयाच्वन का। छेँ पुतली ज्या याःगु, उं थुं ज्या ब्वइगु जुयाच्वन। अय्‌सां वं इपिं भिक्षुणी जूपिं, भिक्षु भिक्षुणी जुल के जुइ धाःसां गबलय्‌निसें भिक्षुणी जुल, अबलय्‌निसें उमेर गन्ती जुइ मखु ला। अय्‌जुइबलय् न्हापालाक भिक्षुणी जूपिन्त लिपा जूपिसं वन्दना यानाः मान सत्कार यायेमाः का। आः व ला बुरीम्ह, उमेरं जक बुरी, तर चाहिँ नि न्हापा जूपिन्त ला वं मानय् यायेमाः। अय्‌जूगुलिं इमिसं धाःगु ज्याभः दक्वं यानाः वं यानाच्वनी। तर व हे ब्वनेगु जक याये मफुत, ध्यान याये मफुत मखु ला। अले आः वं वइ चाहिँ नुगलय् च्वास्स दित मखु ला, आः जि चाहिँ नि थन वयाः नं थथे छुं हे ज्ञान लाभ मयासें ला मजिल, बुद्ध शासनय् वये धुन जि, भिक्षुणी जुइ धुन धइगु अय् चाहिँ नि मतिइ नं एकदम मेहनत याइ का वं, अपसांनिसें मेहनत याइ। द्वात्रिंश लक्षणयागु चाहिँ नि बारम्बार बिचाः यानाः चाहिँ वं सिक्क मेहनत यानाः ध्यान यानाः एकदम थुइका काइ। अथे यानाः च्वंच्वं हे व अथे वीर्य बढे यायां यंकी, झन झन ध्यान एकाग्र यायां यंकी। अले समाधिस्थ जुयावन मखु ला। अनित्य दुःख अनात्मायात वं झन बांलाक थुइकल। अथे जुले भगवान बुद्धं नं ऋद्धिबलं वं चाहिँ छु यानाच्वंगु खः धइगु चाहिँ नि खंकल। मतलब थ्वं यानाच्वंगु बांलाः, थुइत याकनं ज्ञान लाभ जुइन धकाः थुइकल। अले धात्थें वं व ध्यानय् वृद्धि यानाः वं प्रतिसंविदा ज्ञान सहित अरहत जुल का वं। अले व अरहत जुइ धुंकाः वइके छुं छुं ऋद्धि शक्ति नं दत। अले एकदम बन्धनमुक्त जुयाः व चाहिँ आनन्दं च्वने फुम्ह जुल का अरहत जुयाः। अले न्हापा लिपा थें अन मेपिं भिक्षुणीपिसं वइत ज्या ब्वयाः जिपिं अन भगवानथाय् बिहारय् वनाः उपदेश न्यना वये, थन लः क्वाका तिनि धकाः धयाः वनी का इपिं। अले ला वं बिचाः याइ, आः धइथें ला याये जिं, तर इमित नं आः जि अरहत जुइ धुन धइगु चाहिँ थुइके बीमाः। छाय्धाःसा ज्ञानं जि आः इपिं स्वयाः च्वय् लात धकाः वं थःम्हं बिचाः यानाः अले छु धाइ, छु याइ धाःसा वं लः तइतइ मखु ला, डेक्चिइ लः तइतइ, तर चाहिँ मि च्याकातःगु जुइ मखु का। अले इपिं बाखं न्यनाः लिहां वये धुंकाः थन ग्व लः क्वाका ति धइगु ला छुं हे याना मत धकाः चाहिँ धाः वइ इमिसं। धाः वइबलय् व स्वना भिक्षुणीं नं, आः छिमित गुलि माः उलि लः का ले, अन स्व ले धकाः धाइ। धात्थें अन मि च्याकातःगु मदुसां व डेक्चिइ ला ल्हातिं पतिं थुनाः स्वइबलय् ला लः क्वाः। इपिं ला गजब चाल। अले व तुया काइ मखु ला। अले तुया कायाः नं न्ह्याक्व तुया काःसां नं व लः ला क्वाः लः ला व डेक्चिइ ला प्वँय् मप्वं जाइच्वन। अले इमिसं झटक थुइकल कि थ्व पक्का नं आः ऋद्धि सहित व अरहत जुइ धुंकल जुइ धकाः चाहिँ इमिसं थुल का। छाय्धाःसा इपिं नं ला अभ्यास यानाच्वंपिं भिक्षुणीपिं हे खः। अय्जूबलय् इमिसं काचाकाचा व क्वकालिपिं भिक्षुणीपिसं वन्दना यानाः क्षमा याना बिज्याहुँ जिमित, जिमिसं मथुल छःपिं थुलि ग्यंम्ह धकाः इमिसं क्षमा फ्वनी। अले थकालिपिं, व स्वयाः थकालिपिं भिक्षुणीपिसं नं ल्हाः बिन्ति यानाः जिमित माफ याना, क्षमा याना बिज्याहुँ। जिमिसं छःपिं चाहिँ नि थन थ्यंगु धइगु, थुलि थ्यंगु धइगु मसिल धकाः चाहिँ नि क्षमा फ्वनी। उकिं अले थ्व उमेर वंकाः नं एकदम मेहनत याःसा याये फु धइगु चाहिँ नि उदाहरण बीगु छपु बाखं का थ्व। थ्व घटना, भगवान बुद्धया पालय् घटना। अले थुपिं फुक्क वइपति दक्वं आचरण, शील, स्वभाव, आचरण, अध्ययन, अभ्यास दक्वं स्वयाः अले भगवान बुद्धं अथे मेमेपिन्त थें अग्रस्थान पदवी ब्यू का। व अग्रस्थान पदवी छु धायेबलय्, थ्व वाक्य धयातःगु दु। जिमि श्राविकापिं मध्ये वीर्यवान्म्ह श्राविका भिक्षुणीपिं मध्ये दकलय् अग्रस्थानय् थ्यंम्ह धइम्ह थ्व सोना भिक्षुणी खः धकाः औपचारिक रूपं हे घोषणा यानाबिज्याःगु का। उकिं झीसं नं थुइकेमाः कि उमेर वन धायेवं सुनानं पनी मखु। यदि थःगु मेहनत बलगात धाःसा झीसं न्ह्यागु नं सफल यानाकाये फइ धइगु थ्व घटनाया शिक्षा खः। आः थौंयात थुलि हे याये। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मल का। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुपाखें न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थुगु ज्याझ्वःस लसकुस दु। उदाय् समाजया विशेष इनाप। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं 250 किस्तिं बढे यानाः मतय्। भौमचा दुकाये धुंकाः क्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् छुं कथंया उपहार मबी। ध्यबा, बुके, खादा आदि छुं कथंया सामान। भौमचा कायेत लँस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लँस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वयेबलय् 250 किस्तिं अप्वः बढे मयाये। भौमचा लिलादु वनीबलय् छेँजःपिन्सं व पाजु खलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचापिन्त बीबलय् मां बाया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाये हाकाः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः यायेगु वयाच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचापिन्त बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् लःल्हाइगु खः। थुकथं लःधाये हाकाः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वनीगु विधि व्यवहारयात सकसितं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुर्गलंनिसें भलसा कया। आः न्यनादिसँ बुखँ। क्वँय्‌या घनत्व जाँच यायेगु ज्या अथवा बोन डेन्सिटी। उदाय् समाज मिसा पुचः व श्री दिगुख्यः गुथि मिसा पुचः मंकाः ग्वसालय् शरीरया छगू महत्त्वपूर्णगु अंगया रूपय् कयातःगु क्वँय्‌या घनत्व जाँच ज्याझ्वः झी श्री दिगुख्यः गुथि छेँ पकनाज्वलय् नेपाल संवत् 1146 पहेला थ्व पारु 2082 साल पुस 5 गते शनिबारया न्हि याःगु दु। थःगु शरीरया क्वँय्‌या ध्यान बियाः च्वनेमाः धकाः वाःचाय्‌काः उगु ज्याझ्वलय् करिब 165 म्ह थःथःगु क्वँय्‌या जाँच याकादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् डाक्टरपिं स्वम्हसिनं जाँच यानादीगु खःसा ज्याझ्वलय् मेडिकल सहयोगीपिं निम्हसिनं ग्वाहालि यानादीगु दु। थुगु ज्याझ्वः मध्यपुर हस्पिटल व भक्तपुर जिल्ला हस्पिटलया ग्वाहालि जूगु खः। थुकथं हे क्वँय्‌या जाँच न्ह्यः ग्वसाः खलःपाखें बचाधंगु उलेज्या नं जूगु खः। श्री दिगुख्यः गुथिया मन्दिरा केशरी तुलाधरया सभानायः स्वयेन्ह्याःगु उ सभाय् उदाय् समाज मिसा पुचःया नायः कीर्ति तुलाधरं लसकुस न्वचु बियादीगु खः। उदाय् मिसा पुचःया दुजः सुमित्रा तुलाधरं न्ह्याकादीगु ज्याझ्वलय् श्री दिगुख्यः गुथि मिसा पुचःया नायः दिव्यतारा तुलाधर, उदाय् समाज मिसा पुचःया नायः कीर्ति तुलाधर, श्री दिगुख्यः गुथिया न्वकू न्हुछेशोभा तुलाधर, मध्यपुर हस्पिटलया डाक्टर श्रीकृष्ण कछवाहापिसं थःथःगु नुगः खँ धयादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् डाक्टर कछवाहां थःगु नुगः खँ धयादीगु झ्वलय् झीसं 40 दँ पुले धुंकाः इलय् ब्यलय् क्वँय्‌या जाँच यानाच्वनेमाःगु आवश्यक जूगु खँ धयादीगु खः। थुकथं यानाच्वन धाःसा क्वँय्‌लय् छु जुयाच्वंगु दु धइगु इलय् हे सीका काये फइगु व तत्काल वासः यानाः स्वास्थ्य लाभ याये फइगु खँ उलादीगु खः। अन्तय् उलेज्या ज्याझ्वलय् सभापतिया थासं मन्दिरा केशरी तुलाधरं थःगु खँ तयाः सभा क्वचाय्‌कादीगु खः। स्वास्थ्य हे धन खः, उकिं स्वास्थ्ययात इलय् हेरबिचार यानाः बल्लाका तयेमाः धकाः थुकथंया स्वास्थ्य जाँच ज्याझ्वः न्ह्याकाः उदाय् व्यक्तित्वपिन्त लसकुस यायेगु ज्या यानादीगु खः। आर्यावलोकितेश्वर जनबहाद्यःया न्हवं याइगु। ऐतिहासिक रूपं महत्वं जाःगु केलत्वाः जनबहालय् विराजमान जुया बिज्याःम्ह करुणामय जनबहाद्यःया न्हवं न्ह्यःने थ्यंकः वःगु दु। वसपोलया न्हवं थ्वया वइगु नेसं 1146 पहेला थ्व अष्टमी 2082 पुस 13 गते आइतबार बहनी जनबहालय् धलिं मण्डपय् याइगु जूगु दु। थुगु ज्याझ्वलय् जनबहाद्यःया गुरुजुपिसं वज्रयानी विधिकथं पुजाआजा याना बिज्याइगु जूगु दु। धलिं लुइ न्ह्यः जनबहाद्यःयात फिकातःगु लँ सकतां त्वकेगु ज्या नं याना वयाच्वंगु दु। थुकथं हे जनबहाद्यःया जवंखवं च्वना बिज्याइपिं आर्यतारा व श्वेततारापिन्त नं लं त्वकाः वसपोलपिन्त नं लखं लुइका बिज्यायेगु यानाच्वंगु खः। जनबहाद्यःया धलिं लुइगु ज्या जनबहाद्यःया गुरुजुपिन्सं याना बिज्यानाच्वंगु दु। जनबहाद्यःयात पालापिन्सं निम्हय्सिनं स्वक्वः ख्वाउँगु लखं व छकः क्वाःगु लखं म्वःल्हुइकाः न्हवं अर्थात् महास्नान याना वयाच्वंगु दु। उदाय्‌तय्‌सं सिथं यंकेगु झ्वलय् याना वयाच्वंगु ज्याखँ। उदाय्‌तय्‌सं म्वाःबलय् जक मखु, सीगु ज्यायात नं अतिकं हे सभ्य व महत्वं जाय्‌काः नेवाःपन क्यनाः यायेगु ज्या याना वयाच्वंगु दु। उदाय्‌तय्‌गु थुकथं हे ज्या यानाः हे उदाय् संस्कृति, संस्कार गुलि तक क्वातु धकाः तःजिक क्यनाच्वंगु दु। मनूतय्‌सं गुलि गुलि सभ्यतायात महत्व बियाच्वनी, उलि उलि हे बांलाक जीवन हनाच्वनेगु यानाच्वनीगु खः। उकिं सभ्यतायात उदाय्‌तय्‌सं महत्व बियाः जीवनयात आदर्शमय यायेगु कुतः यानाच्वंगु दु। सुं नं उदाय् सीबलय् वयात सी संस्कार ज्यायात दुवाला स्वयावन धाःसां आपालं खंके फइ। मनू सी धुंकाः सीम्हया द्यःने चक्कु तयेमाःगु, द्यवं फाय्‌के माःगु, सीगुथिया गुथियारपिन्सं कुता दय्‌के माःगु, कुता दय्‌के क्वचाय्‌काः सिथं यंके मत्यःतले धस्वाका तयेमाःगु, पिख्वयेगु, सौ सायेगु, पाखाकुं गाय्‌केगु, कुतालय् तयाः सिथं यंकेगु, वा ह्वला वनेमाःगु, सी बाजं थाना वनेमाःगु, गुम्हगुम्हसिया काहा पुया वनेमाःगु नं चलन दु। थुकथं सिथं यंकेबलय् सीगुथिया गुथियारपिन्सं क्वबिया यंकेगु, दिपय् थ्यंकाः गुथियारपिन्सं व स्वयावंपिन्सं नं लः त्वंकेमाःगु, दिपय् पिण्ड श्राद्ध यायेमाःगु, मि तयेगु संस्कारया ज्या याना वयाच्वंगु खः। नेवाः समाजय् अबुम्हसित धाःसा तःधिकःम्ह काय्‌नं मि तयेमाःगु व मांम्हसित धाःसा चिधिकःम्ह काय्‌नं मि तयेमाःगु चलन नं दु। नापं सिथः यंकेबलय् मि तइम्ह धौब्यगः छगलय् छगः तछ्यायेगु नं विशेष चलन दु। थुकथं हे ज्याजंगु क्वचाये धुंकूपिं खतय् तयाः सिथं यंकेगु याना वयाच्वंगु दु। अथे हे सीज्याया झ्वलय् गुम्हं गुम्हं छेँया थाकुलिपिन्सित धाःसा सीम्हयात किल्ला यायेगु नं उदाय्‌तय्‌गु चलन दु। व म्हिगःया दिनय् याना वयाच्वंगु खने दु। थुकथं किल्ला यानाः सिथं यंकेगु झ्वलय् काय्‌पिं न्याम्हसिनं सीम्हया न्ह्यःने च्वनाः अःखुं दुगु चाया अम्पचां लः धाये हाय्‌काः वनेगु खः, तर थौंकन्हय् थुगु ज्या यायेगु अपाः खने मन्त। नेवाः संस्कृति, संस्कार, सभ्यतायात थाय् बिया बीमाः धकाः हे थुकथं ज्या सीज्याया झ्वलय् यायेगु चलन उदाय् समुदायय् दु। सिथं यंकेगु ज्या झ्वलय् यदि सीम्ह हयाच्वंगु लँया जःखः द्यःया देगः दुसा खापा तकं तिनाः द्यःयात मस्वकेगु चलन दु। थुकथं हे जात्राया इलय् द्यःखः जात्रा लँय् यानाच्वंगु इलय् सिथं यंकेगु जुयाच्वन धाःसा द्यःयात कापतं त्वपुइकाः तकं तयेमाःगु विशेष चलन दु। उदाय्‌तय् सी ज्याझ्वलय् याइगु संस्कारय् मन्दः थायेगु व द्यः थायेगु नं छता खः। थ्व सभ्यताया चिं रूपय् लानाच्वंगु दु। सिथं यंकेगु धइगु भिंगु ज्या मजुइगुलिं लँपुं यंकेगु चलन दय्‌कातःगु दु। अथे धयागु गल्ली अविकसित थाय्‌बाय् खः। तर थौंकन्हय् शहर विकासया हुनिं यानाः न्ह्याथाय् नं भिंगु थाय् जुया वयाच्वंगु दु। थुकथं सिथं यंकेबलय् न्ह्यःने लाःथें मज्यूगु चलन दुसा आःतकं नं होसियारीपूर्वक यानाच्वंगु दु। नेवाः समुदायलय् सी उइगु नं थःथःगु समुदायया दीप दयाच्वंगु दुसा उगु दीपय् जक सिथं यंकाः सी उइगु याना वयाच्वंगु दु। थौंकन्हय्‌या इलय् आपालं ह्यूपाः वयाच्वंगु दुसा सिथं यंकेत कुताः तयारी अवस्थाय् दु। छेँय् वा हस्पिटलय् सीसां नं खुसि हे यंकाः जक नं सिथं यंकेगु चलन दु। सिथं यंकेगु ज्याझ्वलय् सी गुथिया गुथियारपिन्सं उठे यायेत माःगु हलंज्वलं तकं न्यानाः तयार यायेगु नं चलन दु। सी ज्याझ्वःया झ्वलय् न्ह्याकीगु थःगु संस्कृति व संस्कार अथवा सभ्यताया ज्याखँयात उदाय्‌तय्‌सं सामाजिक जनजीवनयात गुकथं कयाः वयाच्वंगु दु धकाः प्रष्ट रूपं क्यनेगु ज्या यानाच्वनागु दु। जनबहाद्यःया न्हवं यायेत निर्मल तीर्थय् लः काः वनीगु चलन। जनबहाद्यःयात न्हवं याकेत जनबहाद्यःया गुरुजुपिसं हरेक दँया पहेला थ्व सप्तमीया दिनय् भचाखुसि निर्मल तीर्थय् वनाः लः काः वनेगु ज्या बहनी याना वयाच्वंगु दु। जनबहाद्यःया न्हवंया निंतिं लः काः वनेगु झ्वलय् जनबहाद्यःया गुरुजु वज्रयानी विधिकथं पुजाआजा याना वयाच्वंगु दु। पुजाआजाया ज्या क्वचाय्काः तिनि निर्मल तीर्थंनिसें लः जाःगु वहः व सिजःया कः गुरुजुपिसं ज्वनाः जनबहालय् हया बिज्यानाच्वंगु दु। थुकथं लः जाःगु कः जनबहालय् यंकेगु झ्वलय् जनबहालय् थ्यंक हे नाय्खें व धिमय् खलःपिसं बाजं थाना हयेगु याना वयाच्वंगु दु। थुकथं जाःगु लःघः ज्वना बिज्याःपिं गुरुजुपिं जनबहालय् थ्यने धुंकाः मू लुखाय् जनबहाद्यःया गुरुमांजुपिं नकिंपिसं बलिं पियाः पुजाआजा यानाः वसपोलपिन्त दुत बिज्याकेगु ज्या परम्परा न्ह्यानाच्वंगु दु। धार्मिक महत्वया राजतीर्थया दुरावस्था। आपालं हे नेवाः मस्तय्सं थः मचाबलय् हे आपालं म्वःल्हू वनीगु थाय् बागमती खुसिया किनारय् लाःगु राजतीर्थ खः। राजतीर्थय् थःगु हे कथंया धार्मिक महत्व, धार्मिक ख्यलय् दयाच्वंगु दु। थौं वयाः राजतीर्थ नं आपालं हे हिला वना च्वने धुंकूगु अवस्था दु। म्हिगःया राजतीर्थ व थौंया राजतीर्थ आकाश जमिन हे पानाच्वंगु दु। नेवाःतय्गु मौलिक धर्म संस्कृति आः लिकुना वनाच्वंगु अवस्था हे दु। राजतीर्थया थाय्बाय् तसकं अतिक्रमण जुयाच्वंगु दु। धार्मिक भावना दुपिन्सं राजतीर्थय् वनाः धार्मिक ज्याझ्वः यायेमाःगु खने दु। थुगु राजतीर्थय् लः क्वानाच्वंगु हुनिं यानाः हे न्हापा थन आपालं मनूत म्वःल्हुइगु याः वनाच्वंगु खः। थुगु थाय्‌यात जःखः थीथी द्यःपिनि मूर्ति नं दयाच्वंगु दु। तर बेवारिसया अवस्थाय् लानाच्वंगु दु। म्हिगःया न्हि थुगु थाय् शनिबाः खुन्हु म्वःल्हुइत थःगु पाः पियाच्वनेमाःगु तकं अवस्था दुगु खः। थनया लखं म्वःल्हुत धाःसा थीथी कथंया ल्वय् तकं लनी धइगु विश्वासं म्वःल्हू वनीगु खः। थीथी थासय् दयाच्वंगु महत्त्वपूर्ण तीर्थ नेपाःया हे सम्पत्ति खः। राजतीर्थया लःयात पवित्र जलया रूपय् कायेगु यानातःगु दु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थुवाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ ज्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् दु। अथे हे छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। पासाया भोजय् छि थौं तसकं हे झःझः धाय्‌क। पासाया भोजय् छि थौं तसकं हे झःझः धाय्‌क। पासापिनि दथुइ च्वनाः प्याखं लूगु खना। पासापिनि दथुइ च्वनाः प्याखं लूगु खना। जितः छि तसकं ल्वःवन, हे मय्‌जु, जितः छि तसकं ल्वःवन। पासाया भ्वय् जुयाः सकसिनं कर याना। पासाया भ्वय् जुयाः सकसिनं कर याना। पलख प्याखं ल्हुयाः छि वया तस्बिर कया। पलख प्याखं ल्हुयाः छि वया तस्बिर कया। जितः ला मछासे च्वन, हे भाजु, जितः ला। समाः याना बांलाक सारी सिना, लिसि दय्क समाः याना बांलाक सारी सिना। मुसु मुसु न्हिला न्हिला म्हसंका प्याखं ल्हूगु, मुसु मुसु न्हिला न्हिला म्हसंका प्याखं ल्हूगु। जितः छि तसकं ल्वःवन हे मय्जु, जितः छि तसकं ल्वःवन। पासापिन्सं कर याना भेनया भचा त्वना, पासापिन्सं कर याना भेनया भचा त्वना। पलख म्हसंका न्यायेथें छि स्वयाच्वना, पलख म्हसंका न्यायेथें छि स्वयाच्वना। जितः ला मचासे च्वन हे भाजु, जितः ला मचासे च्वन। न्हापा न्हापा छितः मखं, भ्वय् वया जक खन। न्हापा न्हापा छितः मखं, भ्वय् वया जक खन। पासापिन्त सातु साला न्हिला न्हिला प्याखं ल्हूगु। पासापिन्त सातु साला न्हिला न्हिला प्याखं ल्हूगु। जितः ला तसकं ल्वःवन हे मय्जु, जितः ला तसकं ल्वःवन। भाजु जिं छितः नं भ्वय् वया जक खन। भाजु जिं छितः नं भ्वय् वया जक खन। वं वथाय् ल्यूल्यू वया जितः जक स्वयाच्वन। वं वथाय् ल्यूल्यू वया जितः जक स्वयाच्वन। जितः ला मचासे च्वन हे भाजु, जितः ला मचासे च्वन। छितः जिं खँसे नासे तसकं हे ल्वःवन। छितः जिं खँसे नासे तसकं हे ल्वःवन। छितः नं यःगु जूसा मछाला च्वने म्वाल। छितः नं यःगु जूसा मछाला च्वने म्वाल। मतिना छिला स्वयेमाल हे मय्जु, मतिना छिला स्वयेमाल।